और मैं ये कहती हूँ कि देखो, ताली एक हाथ से नहीं बजती, दोनों हाथों से बजती है। मेरी फैमिली की भी ऐसी सोच है और यहाँ जो फैमिली मिली है उसकी भी ऐसी सोच है। मेरे फादर की भी ऐसी सोच है, मेरे दादाजी की भी ऐसी सोच है। उन्होंने भी 1 रुपये का भात भरवाया है। तो उनकी सोच ऐसी है तभी उनको ये मिले हैं, है ना? सही बात है। अगर उनकी सोच ये होती कि हमें तो दहेज लेना है, तो ये कैसे मिलते? तो सोच दोनों की ही सेम है। आपकी लड़की ने आप कुछ दियो, आपने ले लिया, चौधरी ने ले लिया, नीचे कह लिया। सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और न्यू कहा करें भाई, जिसने बेटी दे दी उसने सारी चीज दे दी। तो आज पहुंच रहे हम कैथल के नरड़ गांव में। और नरड़ गांव में भाई एक शादी होई और बड़ी धूमधाम तै शादी होई, लेकिन दहेज में 51 लाख रुपए कमाए कि उल्टे लौटा दिए। न्यू कहा करें कि पीसा किसनै भुंडा लागै है, लेकिन भाई आड़ै है सिर्फ न्यू कहा करें ना कि 1 रुपये की शादी, 1 रुपये की सगाई, और भाई दो भात भरे गए, बड़ भात भी और भात भी, वे भी भाई 1-1 रुपये के भरे गए। तो आज हम पहुंच रहे हैं जो भाई किसान आंदोलन में भी लगातार काम करया है महावीर चहल जी, तो इन तै बात करेंगे। इनके लड़के की शादी थी। प्रधान जी, ठीक हो? हाँ, बढ़िया है। बे, सबसे तन्नै पहले लाणा दे दियो एक। हाँ, ब्याह का। और ब्याह में बुलाई थी तो आई कोनी। और सारे जो आपके चैनल के दर्शक हैं, सब तै हाथ जोड़ कर नमस्कार। तो प्रधान जी, बेटे की शादी? बेटा की शादी होगी, बड़ी खुशी हो रही है। तो बेटा और बेटी दोनों की शादी थी? दोनों की शादी थी। तो न्यू कह दहेज तो आपने लिया ही कोन्या बेटे के सुसराड़िया पे, और साथ में अपने सुसराड़िया पे भात, वो भात में भी 1 रुपया लिया। भातिया ने 1 लाख रुपये घाले थे थाली में, उनको वापस कर दिए, 1 रुपया लिया। अच्छा। परभातिया ने 21,000 घाले थे, उनको वापस कर दिए, उन पे भी 1 रुपया लिया। समधी ने फॉर्च्यूनर गाड़ी के लिए बुक कराना चाहा था, मैंने उसको मना कर दिया। फिर उसके फर्नीचर के वगैरह वगैरह के 4 लाख रुपये और देना चाहा था, वो भी वापस कर दिए। तो उसने न्यू सोचा, भाई चल, गाड़ी बुक नहीं होने दी इसने, मौके पर दे दूंगा, कैश दे दूंगा। तो उन्हें बड़ी पंचायत के सामने कैश दिया, उन्हें तो मान सम्मान करया, मैंने वापस लौटा दिया। जो लड़की हमारी बेटी है, पुत्र वधू, यो दहेज है, और इसतै ऊपर के दहेज, जो लड़की आएगी। क्यां तै प्रधान जी, पैसे अच्छे कोना लागते के? पैसे तो समाज में रहा, सारी हाण किसान आंदोलन में बैठ के खाणा खाया, एक थाली में 36 बरादरी ने, भाईचारा में रहा, तड़की जावां, सांझ नै आवां, तो वही पैसे हैं जी। लड़की आएगी, 21 साल पढ़ लिख के जवान होकर अपना घर आएगी, इसतै ऊपर के पैसा होगा? न्यू कह 51 लाख रुपए उल्टे लौटा दिए। हाँ, 55 थे, 51 एक, चार एक। अच्छा, 55 लाख थे। 55 लाख थे। अच्छा। 51 तो गाड़ी के, 4 लाख भी सामान के और एक्स्ट्रा। तो महावीर जी, कद सोच ली थी कि बेटे का ब्याह करूंगा तो बिना दहेज की करूंगा? मेरा मन ऐसे सामाजिक कामों में बहुत ज़्यादा है, भाईचारा में रहकर राजी हूँ मैं। सुबह जाता हूँ, शाम को घर आता हूँ। बेटा के भी यही विचार है, मेरे को ये बोल रखे, पापा, किसी से भी को तेल की पर्ची वगैरह कुछ नहीं लेना, जब तक काम करेंगे तो अपने घर से ही करेंगे। तो बेटा की सोच बढ़िया है और बेटी भी ऐसी आई है, मेरे जैसा दिल है इसका भी। अच्छा। बिल्कुल भाई, बड़ी खुशी हुई है, सुनकर भी बड़ी खुशी हुई है समाज में कि ऐसे भी परिवार है। और आपने पता है भाई प्रियंका, सारे बॉर्डर में देखा तो, चाहे खनौरी बॉर्डर हो, चाहे दिल्ली बॉर्डर हो, तो भी गल्ले थी, हम भी गल्ले हाँ जी। इतने इतने आदमी में इकट्ठे रहा, आज दहेज ले लिया, के संदेश जावेगा? सही बात। कैसे संदेश, गलत संदेश जावेगा। दहेज के कारण आज बहुत अत्याचार हो रहे हैं। कोर्ट, कचहरी, थाने, तहसीलां में बेरे आपने क्या स्थिति है, दहेज ले पीछे कितनी मारपीट हुए हैं, कितनी सोच गलत है। तो मैं यही संदेश दूँ सारे समाज को, भाई, दहेज मुक्त शादी करें। और एक और चीज, मतलब, भगवान ने अपना काम जब सुथरा दे रखा तो क्यों लेना है? सबसे बड़ी खुशी तो ये है कि मैं मन में कुछ नहीं बात पाता। 2017 में जब 10वीं करी, मेरी स्थिति कमज़ोर थी। अच्छा। बिल्कुल कमज़ोर थी। बच्चा, मैं इसको एसडीएम या डीसी के लेवल पे बोल रहा, भाई, तुम और पढ़ाई कर, तो ये बोले, ठीक है बात। तो इन्हें प्लस 2 नॉन मेडिकल से करी, अच्छे मार्क आए उसमें भी। 10वीं में इसके सारे 100-100 नंबर आए थे, सभी सब्जेक्ट में मार्क ले ले। तो फिर ये प्लस 2 के बाद ये आईलेट्स करने लग गया, विदेश चला गया। मैं किसान आंदोलन में दिल्ली चला गया। अभी कौन से देश में है? जर्मनी में है। तो भगवान ने मौज कर दी, फिर क्या करना है दहेज लेके? आज भगवान की दया है, दो टाइम मिलना है भगवान, तड़की भी शाम में भी। बहू नहीं, बेटी लेके आए हो? हाँ, इसतै ऊपर के बार। बेटी भी खुशी, ब्याह की खुशी, कितनी खुशी बताऊं बस आपने, खुशी हो खुशी है। खुशी है, खुशी। हाँ। मतलब इस खुशी में वो क्या करना कि ब्याह की अर्पण चढ़ जाया अगर, वा भी नहीं चढ़ी। मतलब वो भी लग गई। कुछ भी नहीं दुख्या, कोई तकरार नहीं हुई। 5000 ऊपर खाणा आदमी दावत पे बुला रखे थे, सभी लोग आए जो बुला रखे थे, एक आप कोनी आई। कोई ना प्रधान जी, आपका उलाहणा रह गया, आगे आऊंगी। नीता और सुमन हुड्डा, सब गुरनाम चढूनी, सब A to Z सारे किसान दिल्ली बॉर्डर बैठे थे, जो सारे आए। कोई ना प्रधान जी, आपका उलाहणा भी जरूर तारेंगे। राम राम जी। राम राम। क्या नाम है? शीला है। तो आप प्रधान जी की वाइफ हो? हाँ। कौन से गांव की बेटी हो? मटोर के। मटोर की। मटोर। तो मटोर वाले पे भी 1 रुपया लिया? 1 रुपया लिया बे। अच्छा। वैसे मटोर गांव सुथरा है, बड़ा गांव है। देखूं मैं, जावा तो मटोर में भी। तो एक बात बताओ, कई बार है ना, महिलाओं की या डिमांड होवे है कि बहू आवेगी तो मेरे तो झुमके तो जरूर लेने चाहिए। ना, झुमके झमके कोई वैसे पहले पहर रहे हो आप चैन चून, झुमके झमके दिखो मैं। महावीर जी ने पहले ही करवा रखे हैं। करवा रखे, बेटा ने करवा रखे हैं। मतलब न्यू ना कह दे, कदे बहू ना ले आई। नाम के बताया आपने? शीला, शीला। शीला। तो शीला जी, खुश हो? खुश हाँ बे। खुश है? प्रिया, हाँ। तो या ही बेटी है, बहू? या ही बहू। बेटी गई, बहू आएगी। बहू आएगी। या ही बेटी है। बिल्कुल। भाई, मैं बता भी दूं आपने कि महावीर जी के दो बच्चे हैं, एक लड़का और एक लड़की। तो दोनों की शादी थी, बेटी शादी करके ससुराल चली गई है और दूसरी बेटी शादी करके आड़ै आ गई है। तो भाई, वो कहा करे ना, बोले, अब बेटी चली गई और दूसरी बेटी आ गई। तो आप क्या कहना चाहोगे, महावीर जी की जो सोच है, बिना दहेज की शादी करी है? बहुत अच्छा है। और मैं तो न्यू कहूँ, आपकी भी सोच है यार। सोच म्हारी सभी की है। बेटा की भी यही सोच थी और सासू का तो कहने के था। बिल्कुल। हाँ, शुरू में तो यही बहुत सोच थी। महावीर जी, पता क्यों है, अगर घर में जैसे आपने कह दी, मैं तो बिना दहेज की शादी करूंगी, लेकिन या न्यू कहे ना, लेना है, लेना है। मैंने बिठा के सारे सेटिंग हमारे पड़ोसियां तक ने बेरा। अच्छा। कोई दिक्कत नहीं थी। जैसे मैं बोलती हूँ, ऐसे काम तैयार है सारा। हाँ। मैं, ये भी भाई, बेटा भी, ये भी, मेरी माता जी भी, बात तो सारे काम तो मेरी माता जी से चले हैं। अच्छा, हाँ। इसका दिल बहुत बड़ा है। जे दिखाना जगह होंदा सिस्टम दिखाई दिंदा, लेकिन देख नहीं सकता, इतना दिल बड़ा है। वो भी तगड़ी म्हारी ताई। और सोच तो बढ़िया ही हो जाए समाज में ना सारी जान। बिल्कुल, ये तो है। भाईचारा में बैठ के बात करा तो दिल बड़े होगा। और बड़े बुजुर्ग कहे करते, भाई दुल्हन बेटी ने दे दी तो के रह गया। सुनते हैं आप बड़े बुजुर्गों का ये शुरू है। बिल्कुल भाई, जिस माँ बाप ने मतलब इतने साल अपनी बेटी पाल पोष के ना, ओड़ जोड़ करके ना, पढ़ा लिखा के ना, और फिर अगले घर भेज दी, तो उन्हें देख लो, उसके घर तो वो खाली हो गया है, लेकिन भाई उसते ज्यादा उधर और के है, वो बेटी ते ज्यादा। ताई राम राम है। राम राम बेटी। ताई के नाम है? मेरा अंग्रेजो। अंग्रेजो, नाम बड़ा काम ले रही है। ताई बेटी कौन से गांव की हो? थुए की हूँ बेटी। थुए की। हाँ। क्यूकर महावीर जी बड़े बड़े गामां तै छांट के ल्या रहे हो? आज तो पीलिया ओढ़ रही हो ताई। और जमा खुशी हो रही बेटी। खुशी हो रही है? जमा पूरी। अच्छा। और भी सारी खुशी, और अपनी बेटी आएगी बहू पोते की, हाँ। इसका भी खुशी नाम है। करीब तो द्वादस बन गई। और द्वादस बन गई। एक पीढ़ी और बध गई। और बध गई बेटी, जमा खुशी हो रही है। खुशी हो रही है। जमा खुशी हो रही बेटी। न्यू बताओ, नाची थी गीतां पे? पूरी नाची बेटी, बारात में भी नाची, उरे भी नाची, जमा दिल खोल के नाची बेटी। मेरी मनसा पूरी वो ही है बेटी। हाँ। पोते का ब्याह। हाँ, पोता का ब्याह। हाँ। अच्छा, न्यू बताओ ताई, आप तो कंठी अर चैन पहले पहर रहे हो। हाँ, पहले पहर रहे हैं बेटी। न्यू नहीं कही एक पोते की बहू पे मंगाऊंगी? ना, ना, मैं लेना ही नहीं चाहवा थी बेटी, या तो हमारी जमीना थी, ये कोनी किसी जी की भी। अच्छा। हाँ। पहले बहुत पहले बेटी है यार। पहले पोते ने जमा सारे डोले पीले कर रखे हैं, जमा खुश हो रहे हैं। बढ़िया काम करया होगा। बढ़िया करया पोते ने, जमा बढ़िया करया। बढ़िया करया। बढ़िया करया बेटी। अच्छा। यू भी आया उस टाइम भी नहीं ले, न्यू कहते लोग गाड़ी ल्यांगे। अच्छा। किल्यां का मालक है। मैं बोली मेरे बेटे ने रुपये में तो चवन्नी जर दिए, मैंने बहू 16 की चाहिए काम करने वाली। जद भी मैंने तो यही बात कही थी उस टाइम में भी, आज लग नहीं कही है मैंने लेने की बात बेटी, भगवान देगा, अपना घर सारी चीज है। हैं? तो तीन पीढ़ी इकट्ठी होगी। हाँ, मालक की मौज है बेटी। चौथी भी हो जाएगी जी। चौथी भी हो जाएगी। पर ताई कति सुथरी लागो हो, पोते के ब्याह में पीलिया ओढ़ रहे हो। हाँ, जमा खुशी है बेटी। जमा खुशी है। हाँ। Our new तकड़ी रही है। जमा तकड़ी रहूंगी। इब तो और भी तकड़ी रहूंगी, मेरे घर में खुशी आएगी, खुशी है नाम। खुशी है नाम। हाँ। सही बात है। और क्या? राम राम जी। राम राम बेटी। क्या नाम है? धन्नो। ताई, आप कौन से गांव की हो? मैं भी बहुत डबल गांव की हूँ। रेहड़ा की। गांव सारे छंट छंट का आ रहे हैं बेटी, उरे बड़े बड़े हैं ना। तकड़ी तकड़ी बहू ले रहे हैं। हाँ, तकड़ी तकड़ी बहू ले रहे हैं, हाँ। और बहुत बाग वाली बहू आ रही है हमारा जमा। वाली बहू तो है, सही बात है। जमा तड़के उठ के ना लेण जोगी बहू आ रही है। बिल्कुल। और वैसे ही भाई, म्हारे दादा ताऊ कहा करे कि भई संस्कार जरूरी है, संस्कार होणे चाहिए, क्योंकि पहले देखण जाया करते ना, वे न्यू ना देख्या करते कि धन कितना देगा अगला, न्यू देख्या करते कि परिवार के संस्कार किसे है। अगर परिवार के संस्कार बढ़िया है तो बेटी भी संस्कार आली आओगी। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? दीपक। तो दीपक चहल, हाँ। तो आप क्या कहना चाहोगे? मतलब सच में है ना, एक युवा होते हुए और साथ में फिर आपके पिता ने मिलकर जो मतलब आपने काम करा, एक दहेज में मतलब एक संदेश दिया समाज में, वाकई सराहनीय है। बिल्कुल जी, मेरे माँ बाप से स्टार्टिंग से मेरी थिंकिंग यही बन गई थी। इनके विचार को मैंने सुना, तो इनकी सोच ये थी कि हमने दहेज नहीं लेना। तो उसी प्रकार मेरी भी सोच यही थी कि जब भी शादी करवाएंगे तो दहेज मुक्त शादी करनी है। तो मेरा संदेश सभी युवाओं को, नौजवानों को और मेरी उम्र के लड़कों को यही है कि जब भी शादी करो, दहेज मुक्त करो और अपनी वाइफ को उन सभी के माता पिता ऐसे ही अपनाएं जैसे हमने अपनाया है, एक तरह से अपने बेटे की तरह। तो आप कितने सालों से गए हो विदेश में? मुझे 5 साल से जी। 5 साल हो गए। तो अभी वापस जा रहे हो फिर? अभी रुकेंगे थोड़ा, 1-2 महीने और रुकेंगे इधर। अच्छा। हाँ जी। तो साथ में लेके जाओगे अभी? बिल्कुल जी, साथ में जाएंगे। मेहंदी भी लगा रहे हो? हाँ जी। दे भाई, मेहंदी और दिखा दो दूल्हे की। नाम लिखवा रखा खुशी? बिल्कुल जी। खुशी दीपक। खुशी। तो भाई, बड़ा चाव है ब्याह का, और ब्याह के चाव में मेहंदी भी लगवा रखी है। ये देख लो, गाढ़ी रच रही है, दोनों के गाढ़ी रच रही है। राम राम जी। राम राम जी। खुशी? हाँ जी। खुशी बेटी, कौन से गांव के हो आप? मैं रंगरूटी खेड़ा की। रंगरूटी खेड़ा? हाँ जी। ये असंध के पास है? हाँ जी। अच्छा। भाई, मन्ने गांव का नाम बड़ा बढ़िया लाग्या, रंगरूटी खेड़ा। तो आप की कहना चाहोगे जिस प्रकार तै बिना दहेज की शादी करी गई है? मैं ये कहना चाहती हूँ कि मैं बहुत लक्की हूँ, मेरे को ऐसी फैमिली मिली। सेकंडली, मेरे पेरेंट्स ने मेरे को जन्म दिया, उस चीज़ के लिए भी मैं बहुत ज़्यादा लक्की हूँ। और उन्होंने ऐसी फैमिली मेरे को ढूंढ के दी, बहुत ही ज़्यादा खुशी है मेरे को। मतलब, मैं एक्सप्रेस नहीं कर सकती अपने वर्ड्स कि मैं कितनी ज़्यादा खुश हूँ इस फैमिली में आके। बढ़िया परिवार मिला है। हाँ जी, बहुत ज़्यादा अच्छा परिवार मिला है। इवन मेरे को, जैसे मैं बाहर रहती हूँ, मैं इटली रहती हूँ, तो प्रॉपरली मेरे को घर का काम नहीं करना आता। मैं बहुत डरती थी कि मैं कैसे करूँगी। अब अभी भी पूछती हूँ, मैं कैसे करूँगी, तो मेरी जो मम्मी है, वो कहती है, "तेरे साथ खड़ी हूँ मैं, तेरे को डरने की बिल्कुल भी नीड नहीं है।" दो दो? हाँ जी, दोनों। दो दो हैं? हाँ जी, बिल्कुल दोनों हैं। तो आप भी इटली रहते हो? हाँ जी, इटली रहती हूँ मैं। अच्छा, वैसे आपने स्टडी भी क्या किया है? मैं फाइनेंस एंड मार्केटिंग का कोर्स कर रही हूँ अभी। अच्छा। हाँ जी। तो एक बात बताओ, जैसे अभी तो आप शादी होके आए हो, तो कैसी लगी फैमिली आपको? बहुत अच्छी। शादी से पहले ही मेरे को पता था। अच्छा। डेली बात होती थी, डेली। इवन मेरे को मेरे पेरेंट्स ही कहते थे, "वो आ गया इसकी सासू का फ़ोन।" डेली बात होती थी। इवन अभी भी शादी के 5 दिन पहले फंक्शन यहाँ स्टार्ट हो गए थे, 5 दिन पहले ही वहाँ हो गए थे। तो मेरी जो मम्मी है, वो डेली फ़ोन करती थी। अभी फंक्शन के दौरान भी डेली ही फ़ोन करती थी। ऐसा नहीं है कि भाई बिज़ी है, फ़ोन नहीं किया, डेली फ़ोन करती थी। इतना ज़्यादा प्यार है। फोन नहीं, दिन में दो तीन बार बात। हाँ जी। एक बार नहीं। मतलब चहल साहब न्यू कहा करते ने, बड़े बुजुर्ग कहा करें, रल्या मिल्या परिवार है, तो रल्या मिल्या परिवार है। और मैं ये कहती हूँ कि देखो, ताली एक हाथ से नहीं बजती, दोनों हाथों से बजती है। मेरी फैमिली की भी ऐसी सोच है और यहाँ जो फैमिली मिली है, उसकी भी ऐसी सोच है। मेरे फादर की भी ऐसी सोच है, मेरे दादाजी की भी ऐसी सोच है। उन्होंने भी 1 रुपये का भात भरवाया है। तो उनकी सोच ऐसी है, तभी उनको ये मिले हैं, है ना? सही बात है। अगर उनकी सोच ये होती कि हमें तो दहेज लेना है, तो ये कैसे मिलते? तो सोच दोनों की ही सेम है। तो इससे हमारे को रली मिली फैमिली मिल गई। हाँ जी। अच्छा, एक बात बताओ खुशी, जिस प्रकार तै मतलब कोई भी पिता हो तो न्यू सोचे है कि बेटी तै मैं जितना भी दिया जावे दूं, और वो दे भी रहे थे 55 लाख रुपये, लेकिन वापस लौटा दिए। हाँ जी, पर देखो, वो तो दे देते। हाँ। उससे कितने दिन चल सकता था? कितने, 1 महीने, 2 महीने, उसके बाद खुद ही करो, काम करो, करो, खाओ, कमाओ, है ना? मेहनत की कमाई सबसे अच्छी होती है। वो उनसे तो ले लेते, वो तो, मेरे पिता तो कर्जदार बनते ना, वो 17 ईयर से बाहर है, स्टिल वो कर्जदार बनते। टेंशन होती उनके माइंड में, कितना पैसा लगाया शादी पे। मेरे भाई बहन भी है, उनकी भी शादियाँ करनी है। तो ये बहुत अच्छी बात है जो मेरे पापा ने रीत चलाई है कि बिना दहेज की शादी करो। एक खुशी, एक चीज़ और कह रहे थे आप, मैंने सुना कि कह रहे थे जैसे लड़की वापस घर जावे है, जिब्बे भी घणे सूट देने होया करे। बिल्कुल। मेरी मम्मी ने ना, अभी भी मेरी जो सासू माँ है, उसने मेरी मम्मी को फ़ोन करके बोला कि बहू सूट ज़्यादा नहीं लेके आएगी, जो हमने चढ़ाए हैं बस वही। तो मेरी मम्मी कहती कि मेरी बेटी की तो पहले ही सोच ऐसी है कि अब दे दे जो देने हैं सूट, दो चार जितने भी देने हैं, उसके बाद मैं सूट नहीं लेके आऊँगी। तो मेरे को मोटिवेशन इसी फैमिली से मिली है। कि अगर मैं जाऊंगी तो मैं एक ही सिर्फ जोड़े में जो डाल के आऊंगी, बस वही, उसके अलावा मैं कुछ भी नहीं लेके आऊंगी। मतलब बाद में भी नहीं लेके आना? बाद में नहीं लेके आऊंगी, क्योंकि देखो, दो दे देंगे वो, यहाँ औरतों ने बोलना है, ये तो दो ही सूट लेकर आई है, है ना? तो उससे दिखावा की जिंदगी बिल्कुल भी नहीं जीनी है मेरे को, जो है वही बस। बिल्कुल। हाँ जी। तो भाई, बड़ी अच्छी बात कही है खुशी ने कि बाद में भी होया करे, आसपास पड़ोस में देख्या करे कि बहू कितने सूट ले आई और के के ले आई, दूसर में के ले आई, तीसर में के ले आई। लेकिन भाई, हमने अपने घर तै न्यू देखना कि भई म्हारे संस्कार किसे, हमने के करना है, के नहीं करना है। दुनिया है, वे चार लोग तो सारे को होया करे और वे होते भी रहेंगे आने वाले टाइम में भी। तो चहल साहब, आप अपनी तरफ तै के संदेश देना चाहोगे? बस संदेश तो यही है भई सारा समाज तै, भाईचारा तै, छत्ती बिरादरी तै, भाई दहेज मुक्त शादी करें। बिल्कुल। इसतै जो प्रथा है, दहेज प्रथा, इसको समाप्त किया जाए। एकदम तो नहीं होती, टाइम लगेगा धीरे धीरे, लेकिन कई बार, कई जगह से शुरुआत हो चुकी है इसकी। बहुत हो ली। और अब तो समाज जागरूक हो चुका है इस काम के लिए। जरूर ये रीत आगे बढ़ती जाएगी। अच्छा, वो ताई न्यू कह थी, मेरे बेटे की शादी में भी देवे थे, बोले, मन्ने फिर भी कोनी लिया। मोटरसाइकिल देवे थे। अच्छा। हाँ, मेरी शुरू से सोच है भाई, मैं ऐसा नहीं हूँ नेचर का भाई, दूसरा का दहेज लेकर घरां वो करूँ मैं ना। तो शुरू तै ही सोच? हाँ, शुरू से सोच ऐसी है, पता नहीं दिमाग कैसे करके भगवान ने। बढ़िया दिमाग है, ऐसा ऐसा तो सबका होना चाहिए। पहले इसकी माँ नाट दी थी दहेज तै। अच्छा। मखा मेरे भगवान घरां ही दे, सारी चीज है मेरे बेटा का। आगे फिर मेरे बेटा नाट दे रहा, अभी मेरे पोते ने जमे शाबाशी ले ली सारे कामां की। अच्छा ताई, न्यू बता, एक न्यू कहा करें म्हारा देसी भाषा में, कोई बढ़िया काम, न्यू कहा, के खा के पैदा कर रखा है? हाँ, खाना तो बेटी यूए देसी खाना था भी। यूए अपना खिचड़ी खा ली, दलिए खा लिए, हैं, दही दूध खा लिए, यूए खाना था बेटी। मतलब भाई, ये संस्कार आड़े तै आ रहे हैं। वो कहा करे ना कि भई संस्कार काम करे है, तो ये संस्कार आड़े तै आ रहे हैं। राम राम जी। क्या नाम है? सबसे सरोज है। सरोज। गांव कौन सा? गांव डूमरखा। डूमरखा। हाँ। तो मतलब आपका क्या रिलेशन है? नहीं, रिलेशन नहीं है, ये मेरा जेठ का बेटा है, महावीर है जो। अच्छा। ये मेरा पोता है। अच्छा। और ये हमारे साथ ही, मेरे बच्चों के साथ पढ़े हैं, मतलब इकट्ठे ही रहे हैं स्टार्टिंग से ही अच्छी तरह से। मतलब ये मेरे को जानते, मैं इनको जानती हूँ, पूरी फैमिली को। जो देन है तो वो बैठी है। हाँ, वो तो स्टार्टिंग से ही वही है देन, तो जो संस्कार स्टार्ट हुए हैं। लेकिन महावीर है ना जो, ये इसकी समाज सेवा में शुरू से ही रुचि है बहुत ज़्यादा। और मतलब दिल के बहुत अच्छे हैं, फैमिली ही सारी अच्छी है दिल की। और जो दिल के अच्छे हो है ना, सुनो, बहू के तो मतलब सबसे ज़्यादा तो हमने ये क्या था, क्या दहेज क्या है, कुछ भी नहीं है। स्टार्टिंग कमाई घर से ही पूरे पटेंगे। लेकिन कुछ लोगों की सोच वो है, हमने तो ये जो हमारी पूरी की पूरी गाल है ना, संदेश इसमें तो ज़रूर जावेगा। वैसे तो समाज में गया, लेकिन ये ज़रूर सोच लेंगे भई हमने भी नहीं लेना। मेरे जो बच्चे हैं वो भी इन्हीं के साथ पढ़े हैं, उनकी भी यही सोच है। और मेरे को बहुत अच्छा लगा अब फैमिली में, मतलब करके दिखा दिया। पहले तो ये सोच रहे थे कि भई नहीं, महावीर कह रहा है शायद, भाई कोई नहीं, 50-55 लाख रुपया थोड़ा नहीं होता, भाई ले ले। लेकिन अब तो सभी रिश्तेदारों में, सब पूरा समाज में ये संदेश चला गया कि भाई महावीर ने वाकई में करके दिखा दिया, भाई नहीं चाहिए। और सबसे बड़ी बात ये है कि जब लड़की म्हारे घर पढ़ी लिखी आ गई ना, और लड़का उस लायक है, लड़की का लायक लड़का है, तो दोनों कमावेंगे। बिल्कुल। पैसा सब चीज़ों से बढ़ के नहीं है। जो चीज़ है वो पढ़ाई लिखाई है बच्चे के लिए। बच्चे वो उस लायक बना दिए जब महावीर ने, पैसा तो आनी जानी चीज़ है। बिल्कुल, बिल्कुल भाई। है ना? इस बात तै भी एक चीज़ और मेरे याद आ गई, अपने बड़े बुजुर्ग कहा करें कि भई जोड़ी मिलनी चाहिए। तो तस्वीरां ने शेयर कर दियो और कमेंट में जरूर बता दियो कि आपकी के राय है। जय जवान, जय किसान।